राम राम साई जी। राम राम साई। आपणे चैनल को नाम RSS Danta है। हिंदी में राधा स्वामी स्टूडियो दांता है। थाने नया नया भजन और कॉमेडी सुणबा ताई चैनल ने सब्सक्राइब करजो, घंटी वाला बटन ने दबाबो मत भूलजो। लाइक करजो, शेयर भी करजो, कमेंट करबो मत भूलजो। बाबूलाल चित्तावा वाले। रामदेव जी महाराज, एक करमू नाम चोर हो, बिण किण प्रकार रो रामसा पीर भगवान एक परचो देवे। तो गांव घासुड़ो वीरे मायने एक सेठ और सेठाणी हा। सेठाणी आंख्यां ऊं आंधी और सेठ जी हा जका कानां ऊं सुणीजो कोनी, बेरा। तो अब सेठां रे कोई संतान कोनी। रामसा पीर महाराज ने अरदास करी, हे भगवान, म्हारे कोई पुत्र हो जावे तो मैं आपरे जड़ूला री जात दे दूं। हाँ, ठेठ रुणिजे आ जाऊं। तो देखो, रामसा पीर भगवान बारो हेलो सुण्यो, 9 महीना बारे एक लड़को जन्म्यो। अब सेठ सेठाणी कई रामदेव जी महाराज के रुणिजे जात देबा ने रवाना हो जाए है। तो 150 रुपया चांदी वाला रोकड़ी घाल लिया और सेठ सेठाणी सांड पर बैठ बठाऊं रवाना हुए। चालता चालता देखो बाने करमू नाम चोर मिले, काई भगवान की बात। ए रुणिजे रा धणिया अजमाल जी रा कंवरा माता मैणादे रा लाल, राणी नेतल रा प्रकार। हेलो सुणो नी रामा पीर, मारो हेलो सुणो रामा पीर। रुणिजे रा धणिया अजमाल जी रा कंवरा माता मैणादे रा लाल, राणी नेतल रा प्रकार। हेलो, मारो हेलो सुणो रामा अरे जंगी जंगी झाड़ियां रे बोले दादर मोर। जंगी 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 झाड़ियां रे बोले दादर मोर। तीने दादरी रे चौथो मिलगो चोर, मारो हेलो सुणो नी रामा पीर। ओ जीवो मारो हेलो सुणो जी रामा पीर जी। ए रुणिजे रा धणिया अजमाल जी रा कंवरा माता मैणादे रा लाल, राणी नेतल का भरतार, मारो हेलो। मारो हेलो सुणो नी रामा पीर जी। ओ जीवो मारो हेलो सुणो जी रामा पीर जी। क्या बात है! अरे वाह भाई छोरे। हाँ, क्या बात है! अरे जंगी जंगी झाड़ियां, झाड़ियां, झाड़ियां। जंगी जंगी झाड़ियां रे बोले दादर मोर। अरे दादड़ा रे दादड़ा रे मार लिया चोर, मारो हेलो, मारो हेलो सुणो नी रामा पीर। ओ जीवो मारो हेलो सुणो जी रामा पीर जी। अरे घर घर होवे पूजा थारी, गांव गांव जस गावे रे। घर घर होवे पूजा थारी, गांव गांव यश गावे जी। भोला रा भगवान पीर जी दुनिया सारी ध्यावे रे। भोला सा भगवान का दुनिया में जस गावे वो। हे रामसा पीर थारी। पीर जी भगत करे अरदास रे। भगत करे अरदास रे। भोला रा भगवान पीर जी करजो मारी साय रे। भोला सा भगवान पीर जी राखो मारी साय रे। ए राम सा पीर दा की। ओ। ए राम सा पीर थारी बेड़ी पर भोग लगावां, मनड़े रा फूल खिलावां। ए रुणिचे रा धणिया जय जयकार, गवरा माता मैणादे रा लाल। राणी नेतल का भरतार मारो हेलो, मारो हेलो सुनो जी रामा पीर जी, ओ जीव मारो हेलो सुनो जी रामा पीर जी। क्या बात है! जुड़ जा, जुड़ जा, जुड़ जा, जुड़ जा। वाह भाई कलाकार, इस कलाकार के लिए सभी भक्त लोग जितने भी विराजित हैं, सभी से निवेदन है, इस कलाकार के स्वागत में तालियों की गड़गड़ाहट से स्वागत करें। बोलो अजमल घड़ी अवतार की जय। आंधली बीराणी की सुनी रे पुकार। अरे रामदेव जी बाणिया की सुनी रे पुकार। लीले चढ़ आयो राम राज कुमार, मारो हेलो, मारो हेलो सुनो नी रामा पीर। ओ जीव मारो हेलो सुनो जी रामा पीर जी। ए रुणिचे रा धणिया जयपाल जी रा, गवरा माता मैणादे रा। राणी नेतल का भरतार मारो हेलो सुनो जी रामा पीर जी। ओ जीव मारो हेलो सुनो जी रामा पीर जी। घर घर होवे पूजा थारी, गाँव गाँव जस गावे रे। घर घर होवे पूजा थारी, गाँव गाँव यश गावे जी। भोला रा भगवान पीर जी दुनिया सारी ध्यावे रे। भोला रा भगवान पीर जी दुनिया सारी आए रे। ए राम सा पीर दा की। ए राम सा पीर दा की बेड़ी पे धोक लगावां, मनड़े रा फूल खिलावां। रुणिचे रा धणिया अजमाल जी रा, गवरा माता मैणादे रा। राणी नेतल का भरतार मारो हेलो, मारो हेलो सुनो जी रामा पीर जी। जीव मारो हेलो सुनो जी रामा पीर जी। मारो हेलो सामलो जी। ओ जीव मारो हेलो सुनो जी रामा पीर जी। मारो हेलो सुनो जी रामा पीर जी। बोलो अजमल घर अवतार की जय।